presented by Ma Durga Music। लभर रखने तो चार तोरा बारे में छौ सब पता हमारा नहीं तो छोड़िया गे जा तोरा फेरा में परबो नहीं हमें छौरी छी हतरी गे तोरा फेरा में परबो नहीं हमें छौरी छी हतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे वीडियो में करे छही ना लभर रखने तो चार तोरा बारे में छौ सब पता हमारा नहीं तो छोड़िया गे जा तोरा फेरा में परबो नहीं हमें छौरी छी हतरी गे तोरा फेरा में परबो नहीं हमें छौरी छी हतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे देखाई के पगला बैठा सबके जिसे चुआ बैठा पनिया के रनिया उछल के नचै छा देखै छौ सब तोर जवनिया के रनिया ढोरी देखाई के पगला बैठा सबके जिसे चुआ बैठा पनिया के रनिया उछल के नचै छा देखै छौ सब तोर जवनिया के रनिया दोसरे पैसा के मुर्गा भात खाइ छ सैया संगे पथरी गे दोसरे पैसा के मुर्गा भात खाइ छ सैया संगे पथरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे रोजे अपन पहला भर बदल रनिया सत भतरी गे सप्ताह में 7 दिन फेसियल करै छी बनई खातिर नचनिया गे रनिया वीडियो डायरेक्टर से सेटिंग छो तोहर उहो फूटै छो रोजे धनिया गे रनिया सप्ताह में 7 दिन फेसियल करै छी बनई खातिर नचनिया गे रनिया वीडियो डायरेक्टर से सेटिंग छो तोहर उहो फूटै छो रोजे धनिया हमर आयुष के गोद में बैठै छा छौरी सुनै खचरी गे देवेंद्र अनिल के गोद में बैठै छा छौरी सुनै खचरी गे रोजे अपन पहला भर बदल
छी रनिया सत भातारी गे रोजे अपन तोला भर बदल छी रनिया सत भातारी गे।